जेमन नाइट शो देखे जात होही, ओमन ला कितना मजा आत होही। हाँ, काश मोला भी कोई ऑफर करतिस, आज नाइट शो चलबो का? आहा हा, मजा आ जातिस। बैसाखू? Suffering from fever, suffering from fever, suffering from fever. अरे यार, कैसे याद नहीं होत हे? अभी तक एक ठन एप्लीकेशन याद नहीं होए हे। ऐसे में तो हो गया फिर पास। Suffering from fever since last night, so I am unable to attend the class. हाँ, suffering from fever since last, suffering from fever since last. अरे यार, समझ नहीं आत हे। Suffering from fever since last night, so I am unable to attend the class. हाँ, अब हो गया याद। अब बिना देखे पढ़ता हूँ। Suffering from fever since last, suffering from, अरे यार, समझ नहीं आत हे। Suffering from fever. आई, पढ़त हस बेटा, कहीं लानहूँ तोर बर? बने याद करन दे न दाई, ते तो आके पूछत हस, उही में डिस्टर्ब होत हे। पांच घाव तो आ गे ने। आई, त अउ कहीं लागी तेला बता, तहन नहीं आऊं। नहीं लागे मोर महतारी, मोला याद करन दे। अभी तक एक ठन लेटर याद नहीं होए हे। आई, त मैं ह याद नहीं कर थोड़ी कहात हूँ का? ले याद कर, कहीं लागी त बताबे। कति करा रहे हो? Suffering from fever since last night, so I am unable to attend the class. हाँ, अब बिना देखे पढ़ता हूँ। Suffering from fever since, suffering from fever since last. हाँ, आखिरी में का है? लास्ट। यहाँ तक याद हो गए। Suffering from fever since last. आगे का है? हाँ, night so, night so, since last night so, night so, night so मतलब तभे मोला कहत रहिसे नाइट शो। अच्छा, नाइट शो। ये नाइट शो मतलब तो पिक्चर घलो होथे, तभे तो हीरो हीरोइन मन कथे, "आज नाइट शो चलते हैं क्या?" अच्छा, वो लड़की ह तभे मोला बोले रहिस जी, "नाइट शो जाबो का?" करके। हाँ, नाइट शो। अच्छा, अच्छा, समझ में आ गया अब। नाइट शो, जेमन नाइट शो देखे जात होही, ओमन ला कितना मजा आत होही। हाँ, काश मोला भी कोई ऑफर करतिस, आज नाइट शो चलबो का? आहा हा, मजा आ जातिस। बैसाखू? वाह रे, मैं ह तोला पढ़ाई करत कहात हूँ, यहाँ काय सोचत बैठे हस रे? कहीं नहीं सोचत हूँ बाबू, याद करत हूँ। अच्छा, का याद करत हस? नाइट शो जाहूँ करके? नहीं बाबू, याद करत करत ध्यान हो चल दे रहिसे। त कैसे? चेत लगा के नहीं पढ़ सकस? ध्यान अंते अंते भटकत हे। ले पढ़त हूँ गा, का कहत रहेस बता? अरे, का कहूँ? देखे ला आए रहेंव पढ़त हे कि नहीं करके। काली तोर पेपर हवे अउ दूसरा दूसरा ख्याल में खोवत हस। अच्छा, मन लगा के पढ़। मन लगा के पढ़ाऊँ चाहे चश्मा लगा के पढ़ाऊँ, याद होही तब तो। का कहे? याद करत हूँ कहेंव बाबू। ठीक है, अच्छा से पढ़, रात के मैं आहूँ चेक करे बा। हाँ बाबू। का परेशानी हे यार, एक तो अंग्रेजी विषय, अइसने याद नहीं होय। ये साले अंग्रेज मन अंग्रेजी लेके नहीं जातिस गा, छोड़ के चल दिस इहाँ। सफरिंग फ्रॉम फीवर, फेर भुला गेंव यार। अरे यार, सर हमेशा कथे, जब पढ़ाई में ध्यान नहीं लगे तो थोड़ा मूड फ्रेश कर लेना चाहिए। का कराऊँ? थोड़ा देर मोबाइल देख लेथों। अरे नहीं, नहीं, मोबाइल देखूँ अउ कहीं काकरो बर्थडे होही, विश नहीं करहूँ, तहू मन नहीं माने, अउ विश करहूँ, तहन बहुत देर हो जाही। बबलू काय करत होही कथों? बबलू ल फोन लगाथों, टूरा पढ़त होही अभी। हाँ, ये टूरा उठात काबर नहीं हे कथों? एक बार लगाथों। हेलो। हाँ, हेलो, बबलू, का करत हस? सो गे रहेंव भाई, बने करेस उठा देस। यहाँ टेंशन में आदमी के नींद नहीं आथे, अउ ते घोड़ा बेच के सोवत हस। त का करहूँ भाई, हमर रूम में तो ऑब्जेक्टिव मन ला बताथे। अरे, त ऑब्जेक्टिव भर ला बताही, अउ बाकी ला कोन याद करही? भाई, अंग्रेजी पढ़े ला आही, तिही ला तो याद करहूँ। अच्छा, कोन सर बताथे यार? ओ ठाकुर सर हर बताथे। हाँ, चल ठीक है ना, मैं रखत हूँ। हाव भाई, ठीक है। ठाकुर सर हर बताथे। एकर मतलब ये है कि अगर ठाकुर सर के ड्यूटी हमर रूम में लगही, त महूँ ल पढ़े नहीं लगे, काबर के ऑब्जेक्टिव तो सबला बता दिही। त फिर का किया जाए? हाँ, एक काम करथों। हे भगवान, हे करुणा निधान, हे दया के सागर, हे जग के रखवाले, हे सबके पालनहार, सबको विद्या देने वाले अउ सबको पास करने वाले, हे अंतर्यामी प्रभु, काली ठाकुर सर के ड्यूटी हमर कक्षा में लगा देबे भगवान। बैसाखू। हाँ बाबू। पढ़त हस बेटा? हाँ बाबू। बैसाखू। हाँ बाबू। सोवत हस बेटा? हाँ बाबू। बैसाखू। कैसे? बैसाखू, सोवत हस बेटा? बाबू नहीं, बाबू नहीं। बैसाखू भाई, पेपर ला देख के तो मोला टेंशन आवत हे यार। अरे तैं टेंशन झन ले, आज तो महूं तोर कमरा में बैठे हंव। बैसाखू भाई, तैं तो मस्त पढ़ के आए होबे, महूं ला बताबे ना। अरे टेंशन मत ले बबलू, मैं भगवान से प्रार्थना करे हूँ, अब मोर प्रार्थना भगवान जरूर सुनही। काय प्रार्थना करे हस भाई? अरे वो ठाकुर सर के ड्यूटी हमर रूम में लगही, देखबे। अरे तुमन काबर दुनों मुंह ला खोले हव रे? माछी खुसर जाय गा, बंद करो। सबो झन ला प्रश्न पत्र मिल गे ना, अब बिना आवाज करे चुपचाप बनाओ। काकरो भी आवाज आही ना बेटा हो, पूरा बाहर निकालहूं तुमन ला, समझ ले रहव। बैसाखू भाई, ये तो साहू सर हरे। हव यार। हैं? माय बेस्ट फ्रेंड आहे, टेंशन मत ले। बैसाखू भाई, माय बेस्ट फ्रेंड ला लिख डरे का, महूं ला बता ना। अरे कैसे बताहूं, अब्बड़ लंबा हे। के झन तोर बेस्ट फ्रेंड हे भाई? देख सुनात हूँ। My best friend is Pileshwar Kumar जिर्रा टोला, आशुतोष कुमार जांगड़े छुईपाली सक्ती से, सुनीता देवांगन दीदी, देव कुमार साहू, पूनम साहू मुंडरेठी से, दुलेश्वर डरसेना, उग्रसेन साहू, भारती वर्मा, सोनम बंजारे, केसर बंछोर, रमेश नरेठी, मोर संगी जहुरिया, सरोज दीवान, विजय साहू अरण से, टिकेश्वर रात्रे बागबाहरा बिहाझर से, अश्वनी रात्रे, नवमीत कैवर्त, रवि सोनकर, पूजा सिन्हा महासमुंद से, अमृत नागेश, अंजू धृतलहरे, रवि साहू, आदित्य खांडे, रमेश गेदम अउ तूफान। ए, अतका कन बेस्ट फ्रेंड? अरे अभी तो बाँचे हे। आशीष खरे, प्रमोद खरे, शिवम खरे बिलासपुर से, डुमेंद्र कुमार ठाकुर बालोद से, विजय कुमार साहू अरण से, नरेंद्र अंजू दीवान रेवा से, सोनम पेंटर डिजिटल फोटोग्राफी एवं वीडियोग्राफी जरवे से, देव प्रसाद यादव सिपाही से, रोशन साहू, मोहन यादव मुढ़ेना से, योगेश नंदनी पैकरा टेमरी से, भावेश कुमार याचना गोड़ रायगढ़ गोरखा से। बाप रे, इतना अकन बेस्ट फ्रेंड। अरे अभी तो हे, लोकेश साहू, मनोज, संतोष सोनवानी, शिवराम ऑटो पार्ट्स बाजार चौक, सोन डोंगरी रायपुर से, सोनम बंजारे, उमेश चंद्रवंशी, अउ बहुत झने। सुनाओं का? झिन सुना भाई, पहली बार सुने हव कि काकरो अतका झन बेस्ट फ्रेंड होथे।